जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे फेर से मोर एक ठो नया वीडियो में। तो संगवारी हो, मैं मोर मम्मी हमन ह जावत हन मार्केट। तो संगवारी हो, आप मन से मैं मार्केट जाए के बाद मिलथव, तब तक आप मन ह मोर वीडियो म बने रहे। तो संगवारी हो, मैं मोर मम्मी हमन ह पहुँच गे हवन मार्केट एवे दे। अउ कतना सुंदर रंग बिरंग आनी बानी के ए पास राखी टंगाए संगवारी हो, एदे मस्त दिखत हे सब्बे राखी मन ह। एदे बहुत सारा ओती बर अउ टंगाए संगवारी हो, लेकिन मोर मम्मी ले पास के राखी अच्छा नइ लगिस हे, त ओ नीचे साइड के राखी मन ला देखत हे संगवारी हो। एदे मस्त दिखत हे राखी मन ह। ए भैया पकड़िस हे एहू वाले राखी, मस्त दिखत हे संगवारी हो एहा दे। अउ एती बस मिठाई बिस्कुट सब कुछ रखाए संगवारी हो एदे। ए पास अउ राखी मन ह टंगाए मस्त मस्त एहा दे। तो संगवारी हो ना, मोर मम्मी ला ए वाले राखी अच्छा लगिस हे, तो एही वाले राखी ला ओहा रखिस हे संगवारी हो। अउ एती बर बैग, रुमाल, बेल्ट सब कुछ टंगाए हे संगवारी हो एहा दे। ए भैया मन के दुकान हे संगवारी हो। कइसे दिखत हे राखी, आप मन कमेंट में जरूर बताहा। ओकर बाद संगवारी हो, मैं हर देखे लगे हूँ टिकली आनी बानी के, देख सकत हव। ओकर बाद एक टिकली मोला बोलत हे संगवारी, मोला गिधोल गिधोल के मारत हे हा, अइसे कहत हे संगवारी हो टिकली हा। एदे देख सकत हव मस्त मस्त टिकली। एदे संगवारी हो, मोर मम्मी एती बर देखत हे टिकली मन ला मस्त मस्त। अउ भैया अउ सामान लाए बर गइस हे संगवारी हो। एदे हमन अतना सारा सामान ला ले चुके हवन। एदे कतना मस्त दिखत हे ए टिकली मन ह संगवारी हो। एक काला अउ लाल के ले हन संगवारी हो टिकली ला एदे। अउ ए राखी ला मोर मम्मी अपन भाई बर लेइस, ओ बड़े वाला, काबर कि ओकर भाई बहुत झन हे एकर वजह से। अउ ए छोटे वाला ल मैं अपन भाई बर ले हंव संगवारी हो। मोर बहिनी अउ लेही अभी राखी, ओ आही त मैं अपन पसंद के ले हंव, अपन पसंद के लेही संगवारी हो राखी ला। ओकर बाद संगवारी हो, मैं हर देखे लगे हंव एदे संगवारी हो बिंदी, मस्त मस्त दिखत बिंदी ह। तो मैं एक ठो भूरा के अउ मोर मम्मी अपन बर कत्था के बिंदी ला लइस हे संगवारी हो एदे। अतना सारा सामान ले डरेन। अउ संगवारी हो, मोर मम्मी ह अपन बर ए वाले बिछिया ला लइस हे, कइसे दिखत हे आप मन ह कमेंट जरूर बताओ। कैमरा म अच्छा नइ दिखत संगवारी हो, लेकिन असलियत म देखबे त बहुत मस्त दिखत हे एदे। एदे संगवारी हो, एदे सामान देखत हे अउ मंगाएन संगवारी हो क्रीम पाउडर सब कुछ लहाए। एदे संगवारी हो, बाहर के नजारा ला आप मन ह देख सकत हो, कतना सुंदर दिखत हे बाहर ह। अउ एदे अउ ग्राहक आहे, तेन मन ह सामान लेवत हेवय। एहा दे पूरा सामान मन ह एती बर राखी मन ह रखाए हेवय संगवारी हो एहा दे। तो संगवारी हो, भैया सामान ला जोड़े बर कैलकुलेटर ला लाए बर जावत हे, काबर कि अब अतना सारा सामान ले डरेन संगवारी हो हमन ह एहा दे। तो संगवारी हो, मैं ह ना घर जाए के बाद आप मन से मिलथव, तब तक आप मन ह ना मोर वीडियो म बने रहव कंटिन्यू संगवारी हो। तो घर जाए के बाद मिलथव। तो संगवारी हो, हमन ह आगे हवन घर, अउ एदे अतना सारा सामान हमन ह लेन संगवारी हो। अउ सामान ले हव तेकर वीडियो नइ बना पाए रहेंव संगवारी हो, काबर कि बहुत ज्यादा भीड़ रहिस एकर वजह से। अउ ए कंगन कइसे दिखत हे अपन कमेंट म जरूर बताहा। मोर मम्मी बर ले हन संगवारी हो ए कंगन ला। एदे अतना सारा सामान ले डरेन हमन ह एदे संगवारी हो। अउ ए बड़े वाले राखी ला मोर मम्मी लइस हे, अउ छोटे छोटे ल मैं ले हव संगवारी हो अपन बर एहा दे। तो संगवारी हो, इतना सारा सामान ले डरेन। आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही त लाइक सब्सक्राइब जरूर कर दव संगवारी हो। तब मिलथव आप मन से।